भौजी के ढूंढी में गेहूं दमाई, सरसों पिटाई की तीसी मिसाई, भौजी के ढूंढी में गेहूं दमाई। अरे इनका थ्रेसर में बावे परेसर, इनका थ्रेसर में बावे परेसर, कमर के नीचे से भूसा फेंकाई, सरसों पिटाई की तीसी मिसाई, भौजी के ढोड़ी में गेहूं दमाई, भौजी के ढोड़ी में म्यूजिक भौजी के ढोड़ी में गेहूं दमाई। नया मॉडल बा सबके कहल बा, सबका थ्रेसर से ज्यादा में बोल बा, नया मॉडल बा सबके कहल बा, सबका थ्रेसर से ज्यादा में बोल बा। स्वराज में सी सब फेल हो जाई, कौनो से एक और न टोकर दियाई, अरे सरसों पिटाई की तीसी मिसाई, भौजी के ढोड़ी में गेहूं दमाई, सरसों पिटाई की तीसी मिसाई, भौजी के ढोड़ी में गेहूं दमाई। मिक्स बाय स्नेहा रिकॉर्डिंग स्टूडियो जामो चांदटोला। भौजी के ढोड़ी में गेहूं दमाई। ज्यादा दमाई बा एमे भलाई बा, गजब के करा इंजन के ढलाई बा, ज्यादा दमाई बा एमे भलाई बा, गजब के करा इंजन के ढलाई बा। रितेश बोलमुआ विकास सुजित हो, तूहू तो आपन नंबर लगाई, सरसों पिटाई की तीसी मिसाई, भौजी के ढोड़ी में गेहूं